Model, actress, director, producer. नहीं, हम डायरेक्टर नहीं है। एक्ट्रेस है। हाँ, एक्ट्रेस है। Te mynta sngi ngi wan shoot hangne ka assembly kaba thymmai. Te ngi don lang hangne bad i Bah Basu, i ba triem acting film ha, ngim pat ju kynduh re i mynshuwa. Hynrei ये देखो, ये बॉस को आज मिला इतना साल बाद। ये गैंग बॉस, शिलोंग का gang boss, main boss है ये। देखो, बहुत खतरनाक बॉस है ये। गैंग है शिलोंग का, खासी फिल्म का। कैसा है बॉस? ठीक है ना? इतना साल बाद मिला आपको। इतना साल बाद, ये देखो, इतना साल, 10 साल, 12 साल बाद मिला आज, बहुत अच्छा लगा। ये हो गया हम लोग का शिलोंग का गैंग बॉस। हम लोग शूटिंग चल रहा है अभी। क्या फिल्म है? फिल्म का नाम? ये बोरसिंग। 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 आपका नाम ही भूल गया। जॉन। जॉन। हाँ। John Abraham. ये देखो, लोकेशन देखो, कितना अच्छा है। John Abraham ji. देखो, गाड़ी। बोरसिंग? बोरसिंग। खासी फिल्म ना? हाँ? खासी फिल्म ना जयंतिया? खासी। खासी जयंतिया एक ही होता है। तो अभी जा रहे हैं हम लोग शूटिंग में। चलो। ये देखो, कैमरामैन। Welcome lang bad Bah Basu, ah. हाँ? हाँ, Bah Basu. खासी में बात करो। La slem la jah. Namar ba ki bun ki kam. Nga la shim break khyndiat katto katne snem na ki film. Bad nga kyrmen ba kane ka film nga la sa ïa ïoh ba ha ka jingdon lang jong Basu, da ki artist kiba rim, da ki artist ba thymmai, ngi skhem bit kan biang. Mo, Basu. To, khublei shibun, boss. Nice to meet you. अच्छा लगा, बहुत साल बाद मिले। फिर मिलेंगे। आज का शूटिंग खत्म हो गया? हाँ। ये फिल्म का नाम क्या है? बोरसिंग। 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 अच्छा, अच्छा, अच्छा। खासी फिल्म ना? जयंतिया? हाँ, हाँ। खासी। नहीं, खासी। खासी, खासी फीचर फिल्म। बहुत बढ़िया है। दोस्तों, आप लोग देखने को मिलेगा हम लोग को जो खासी फिल्म बॉस है, बोरसिंग। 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 बहुत जल्द से जल्द रिलीज होने वाला है। कब होगा? अक्टूबर को। शायद। अक्टूबर को होगा। डायरेक्टर साहब उधर है। देख सकते हैं, ये डायरेक्टर साहब, ये कैमरामैन डायरेक्टर साहब इधर ही है, कैमरा ठीक कर रहे हैं। डायरेक्टर साहब है। हाय। ये एडजस्ट कर रहे हैं अभी ड्रोन कैमरा को। वो शूटिंग चल रहा है बॉस का, बिजी है अभी। ये हो गया हम लोग का किकी गारोक। गारोक जी, किकी गारोक। Thank you. Kiki गारोक बहुत ये कैमरा कर रहा है, drone camera shoot कर रहा है अभी, बहुत बिजी है, बाद में बात करेंगे हम लोग। देख सकते हैं लोकेशन, शूटिंग का लोकेशन देख सकते हैं ये। ये उनके साथ है, इनका model, actress, director, producer. नहीं, हम डायरेक्टर नहीं है। एक्ट्रेस है। हाँ, एक्ट्रेस है। और? और इनका स्पॉट वुमन है। और? स्पॉट औरत है, इनका वाटर गर्ल भी है, सब कुछ है। अच्छा, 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 हाँ, बहुत बढ़िया। इनका हेल्प करने वाला। अच्छा, ये कौन सा मूवी अभी चल रहा है? ये अभी बोरसिंग मूवी है। हाँ। अभी शूटिंग होने वाला है, बस थोड़ा सा शूट है और अक्टूबर में रिलीज होगा। रिलीज होगा। खासी में भी बोलो। हाँ, हाँ। Te mynta sngi ngi wan shoot hangne ka assembly kaba thymmai. Te ngi don lang hangne bad i Bah Basu, i ba triem acting film ha, ngim pat ju kynduh re i mynshuwa. Hynrei mynta ngi la kynduh ïa i bad ngi sngew don babha namar ba ngi ïoh kynduh bad kum kine ki tyngshop ki puran kiba nang triem shuh shuh ban act film, te mynta ngi la kynduh hangne. Ngin sa nang ïa khot shuh shuh ha kiwei kiwei ki film. Mynta ngi don hangne bad i Kiki, bad i Bah John, kum phi tip i Gang iba la myndai bad iba triem shyrkhei tam ban act Gang hapoh ka negative role. Te ïa kane ka Borsing ngi la jan dep hi ban shoot mynta, tang khyndiat eh ki scene, tharai sngi ar sngi ngi la dep, ngin release ïa ka ha ka October. Okay. Khublei shibun. Thank you. ये अच्छा लगा। Tara, tara, tara.